राम जी से पूछे जनकपुर के नारी बता बबुआ, हो बता बबुआ। लोग बातें तो काहे गारी बता बबुआ, लोग बातें तो काहे गारी बता बबुआ। राम जी से पूछे, राम जी से पूछे जनकपुर के नारी बता बबुआ, लोग बातें तो काहे गारी बता बबुआ, लोग बातें तो काहे गारी बता बबुआ। मिथिला में दुल्हा सरकार के गायर में पड़ता है तो ई नीक के लगे छे मिथिलानी सबके से अहाँ कह रहले बातें काहे गारी बता बबुआ, लोग बातें काहे गारी बता लोग बातें तो काहे गारी बता बबुआ, लोग बातें तो काहे गारी बता बबुआ। लोग बातें काहे गारी बता बबुआ, लोग बातें काहे गारी बता बबुआ। Thank you.
में बिचारे हमसे मिला करी छिपाऊं हम सब न करी छिपाऊं सर हो सारी बता लोग बने काहे गानी बता लोग बने काहे गानी बता राम जी से पूछे अवधपुर की नारी बता कहाँ जात बाकी रानी बता कहाँ जात बाकी रानी बता राम जी से पूछे जनकपुर की नारी बता लोग बने काहे गानी बता लोग बने काहे गानी बहुत नीक बहुत नीक